वेन जर केरी लार लाग जाईस तो काई 7-8 वरस निकळस कोनी मरेर बाद बी। मस्त रे तू मारो मन क्या रे, मारे भजनेम बोलीस बडा। हा, okay, okay, right, right. वो देखो, अरे। नाय बाप, काईच। ठीक छ राजू, काई वो भा पण वोर भजन बोलू छु। दन डुबन निकळे आयो। दन आबे लोग को काई। हमार गणेश भ्या अतरा सुंदर भजन कीदो। एन कच कवि, जहाँ न पहुँचे रवि, वहाँ तक पहुँच गए कवि। पण वात आस वेगी जात, उ के दिनो आप तमने। समझने वाले को इशारा काफी। टोळी जमी खासच लेका। एकच नंबर जमोनी भजन। बढियाच भा। दर्शकच पण मस्तच राजू। हा, आचेच। सुंदर असो भजन कीदो। आणि आपण भजन मंथन आबे ताणू कीदे। हा। वा, वा। आशा ही याडी छ। हा। लोभी बाप छ। वा, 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 वा। तू ओर कानेम काई केरो छी रे? हा? सोये वाले सोये तो नी रे। वन। हा। ठीक छ रे, मस्तच बढिया छ। आशा ही याडी छ, लोभी बाप छ। आणि दोईन मारते रेणू। वा, वा। ये दोईन मारते रो। मारते रो। हा। जत्ताडू येनुन हम मारे वाला छेनी। वा रे वा। वत्तोनी मनक्या कनेर मोह दूर वेनी। हा, वा। मोह दूर वेगो। शाबास। मनक्या सजन बणेना। वेळ लागेनी। वेळ लागेनी। कारण गजू भ्या तार भजन बोल नाकू छु। का की तार उतर जाय, तू सो जाईस। पल पल डूबी जारो, ए पल पल डूबी जारो। पल पल डूबी जारो। एका एका डूबी जारो। पल पल दन डूबी जारो छ। एक एक दन आयुष्येर कमी वेरे छ। वेरे छ। वा, वा, वा। अबाल म पुजदेम आयो। हा, वा। अन वो तमारो फुले वरखलो म अंधारे। हा। वो दी भळगे मन। वा, वा। म्हणलं, दादा, हुडील इथूनच जाते का? हो। हो दादा, म्हणे, जाते, जाते। शाबास। जरा थांबा म्हणे। हा। हो। वा रे वा। अन वंदूर लारती एक आव। आयो। म्हणजे वोर छोरा। हा। बाप आंग उभो रो। वा, वा, वा। अन छोरा लारती आय। आयो। उपरती जी मल पुडी हानू घोळतो चलो आव। शाबास। वोर बापेन देख लीदो राजू। हा बा। अन हानू हात लार गोक लीदो। वा रे वा। बाप रे, मग काई मान मर्यादा रखाडीची भा बापेर। हा म्हणे। बापेर मान मर्यादा खूप रखाडीची भा मको। शाबास। पेलो बेटा ती तो भा मको। हा बा, हा। बापेर मर्यादा रखाडे वालो। वा रे वा। कच महाराज गचप रखला। शाबास। काई वेगो? हाओ। मर्यादो छेनी कला। आहा। ये माहिती मार बाप आद मांगच करन मग गोकरो छु कला। शाबास। हानू कारभार साथे हो। हा। पल पल ओ दादा हो। पल पल ओ दादा हो। रात अंधेरी क्रिया की दो। अब तारी मजाल न गाजा पल पल ओ दादा हो। खरं आणि एक एक आयुष्य जर कमी रे भिया। वा, वा, वा। ज्यादा वेरे कोनी। हा म्हणे। मनुष्य देहीचे निदाने. वा रे वा। सच्चिदानंद पदवी घेणे. शाबास। एवढा अधिकार नारायणे कृपाव लोकोने दिला से। वा, वा, वा। बरोबर छ? हा म्हणे। दारूवालो मनक्या कनाई खोटो बोलेनी राज। शाबास। कनाई खोटो बोलेनी। बोलेनी, बोले। बोलच गजू भिया? हा, हा। आयुष्याम बोलेनी खोटो। बोलेनी, बोले। हा म्हणे, हा। ता अनिल महाराजेर उपकार अन तारा इद उपकार बापू। बरोबर। हा। आओ। वा, वा। हा। असो सज्जन मनक्या। शाबास। प्याला पियो हरि नाम का। अखियां करो लाल। भजन करो भगवान का। दूर दूर भागेगा काल। बरोबर छ। वा, वा, वा। दारू वाळो मारा मनक्या तीन वात कनाई केनी केनी राज। केनी, केनी। एक चेपल गमागे जको केनी। हा। एक लोक मळनेर कुटे जको केनी गजू भिया। वा, वा, वा। कच? केनी। राईट। हा। हा, वा रे वाघ। हा। हीच परीक्षा असणार आज। हा म्हणे। हा। तिसर वात राजू। आओ। आओ। हा। वन बाटी खादोची की न खादोची कोई विचारेनी। शाबास। जना हम भिया घर बैठे वेरे। हा, हा। हा। भिया आता आमेलो छ काहीच। छ काहीच। तू डिग्री आहे तो भिया उठे। हा। ठीक आहे, काय, काय? राजू। हाओ। धन्य भा। हा। धन्य। हा। जेर पेरणी आच वे जावच। शाबास। हो। हा। वो तो ई बियाणा निकळच। वा, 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 वा। कानी जे पेरिले, नैनी जे उगविले। हा वा। व्यापक भरिले सर्व घटी। शाबास। कारण हसी मजाक छोडा राजू। हा वा। थोडसेक वेळ मळीच। वा, वा, वा। आणि भजन खरो सवार वेवाळो। हा वा। भजन खरो सवार। सवार वेवाळो। वेवाळोच। हा म्हणे। 13 कोटी पाप कट जाए। भजन करे एक घडी। ई आजेरो भजन छ मिठोदा खादेचा। वा, वा, वा। असो मिठोदा बोलन चले जावा। हा, वा, वा। कोण आवचा क ना आवचा? भरोसो छेनी। येर भरोसो छे। अरे भा, कब के बछड़े कब मिलेंगे? कब मिलावे राम? हो गई कृपा रघुनाथ की तो। जब तुम मिल जाए हम रे। करतानी। वा, वा, वा। साधू संतेर बोल छ भिया। छ, छ, छ। भाटा फुट जाए। हा, हा। पण बोल। फुकेवाळ छेनी। फुकेवाळ। वा रे वा। कारण एक शिक्षणे पर भजन बोलन जायेर छ मन। वा, वा, वा। छोरी छोरान शाळा शिकाव मारी याडी, नी तो वाई जायला रे पिढी। वा, वा। छोरी छोरान शाळा शिकाव मारी भाई, नी तो वाई जायला रे पिढी। ए छोरी छोरान शाळा शिकाव मारी याडी। वाई जायला रे पिढी। हा, शाळा शिकाव, शाळा शिकाव मारी भाई। वा, वा। वाई जायला रे पिढी। छोरी छोरान शाळा शिकाव मारी याडी। नी तो वाई जायला रे पिढी। ईज गजू भिया जर आज डीएड काढ नाको वेतो। वा, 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 वा। आज पुसद तालुकार सचिव रेवाळ रच। हाव नी, हाव। पुरो तालुका तार हातेम रेवाळ रच। शाबास। हाव। जरूर। आणि तांडेर जर सरपंच कर नाक गजू भिया तो। वा, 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 वा। हा। वो तरी ठीक बोलरो बिचारो। हा म्हणे। कारण केरो छु मा। शाबास। छोरी छोरान शाळा शिकाव मारी याडी। वाई जायला रे पिढी। हा, हा, हा। छोरी छोरान शाळा शिकाव मारी याडी। वा, वा। तो वाई जायला रे पिढी। ए डॉक्टर भी वकील बन जाए। वा, वा। ए देशे देशेमा वोरो झेंडा लाग जाए। आहा। मत खाए दीजो गुटखा पुडी मारी याडी। वाई जायला रे पिढी। वा, वा। छोरी छोरान शाळा शिकाव मारी भाई। आहा। वाई जायला रे पिढी। हाव, ई पिढी बरबाद न व्हायची आहे। वा, वा, वा। हमारी पिढी व्यसनेर माई जायची आहे। शाबास। व्यसनेती दूर राहायची आहे। हा, वा। एक प्रकारे शाळा शिकायची आहे। वा, वा, वा। डॉक्टर, वकील। हा, बणायची आहे। इंजिनियर व्हायची आहे। वा, वा, वा। आणि हमारे स्वाभिमानेरो, समाजेरो स्वाभिमान। हा, लगायची आहे। बढातो रहायची आहे। वा, वा, वा। ई काळेर गरज छ रे। अच्छा, अच्छा, अच्छा। मानो चाहे मत मानो। हा, वा। पण ए वातेम तमार भलाई छ। वा, वा, वा। ए वातेम तमार भलाई छ। भलाई छ। वा, वा, वा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को। वा, वा, वा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शाबास। जो पिईल तो वा रे वा। गुरगुर करल्याशिवाय राहणार हा, नाही। नाही। वा। आवडी ताकद एक शिक्षणेर माई छ भिया। अच्छा, अच्छा, अच्छा। हो? हा म्हणे। आज भी देख तू। वा, वा, वा। वाणी बामण कोमट्यार बालबच्चा देख। शाबास। परभाती उठन काई मांगिये? काई? आई। वा, वा, वा। माझा पेन कुठं आहे? शाबास। माझा लेटर कुठं आहे? वा रे वा। माझा बुक कुठं आहे? हा, वा, वा। हाव। वा, वा, वा। राजू। हाव। हमार खेडार बालबच्चा। शाबास। हमार तांडे माईर बालबच्चा। वा रे वा। परभाती उठिये। उठिये। दरवाजेप आये। हा, वा। आये। वा रे वा। काई मांगच राजू? काई मांगिये? हा, परभाती उठिये। उठिये। पांग आंगळेम आये। हा। मातो खजाये। हा। हा, याडीन किये। याडीन किये। ए या। ए या। ई वकील कना विये? हा म्हणे। हाव। वा, वा। ई एसपी कना विये? शाबास। हाव। एसपी जर बणेर विये, डॉक्टर जर बणेर विये, वा, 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 वा। तो कतरी हा, हा। हमार गजू भिया सरीको कार्यक्रम करणू लागिये। शाबास। वोन जर ए दिनो तो नी। कोनी? रे, चाले नी हो। हा। काय आडनाम काई छ रे भिया? हा, हमारो गजानन भिया पवार। तारो भिया सामुती 11 रुपयारो आशीर्वाद मला, धन्यवाद। राजू, जन कतरा दिनो छ, आप कतरा दिनो, ध्यान रखाडे। हा, हा। पण होतो देन जावा। वा, वा, वा। म्हणून देणूच लागच बिचाऱ्या। हो काय? बेटा, घडिया काही फुटोच। थांब नी रे। हा। कारण के जाऊन छु मा। हा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। वा, वा। प्रेम हा जगाचा विसावा। हा। बरोबर छ? वा, वा। 70 माळेर वात। हा। मांजर जवळ्याम न केणू कच। शाबास। ध्यानेम रखाडो। हाव। कारण जिंदगी मिली सोने की। बार बार नहीं आने की। बार बार नहीं है आने की। जीवडा पुन्हा मळेनी। वा, वा, वा। एकदा मळोच। हा, वा। एन आसो वगान ले जावचो। शाबास। एन आसो वगान ले जावचो। वा, वा, वा। निष्कलंकित। हा, हा। एन कती डाग न लाग। शाबास। बरोबर छ। जरूर। आसो बणन चलो जायची। वा, वा, वा। की भगवान पुन्हा तोन खोळे माई लेल। हा, वा, वा। ई पदवी कमान चलो जो। वा, वा, वा। जीवनेर माई सुख लाभेन। हा, वेळ लागेनी। वेळ लाभेनी। वा। कारण ई गोरा मातीरी जात छ, तेरे माथे पर भाया तारो हात छ। हा, वा। पोरा पोरा वाळेरी साथ छ। हा। पोरा पोरा वाळेरी साथ छ। हे, हे, ई गोरा मातीरी जात छ, तेरे माथे पर भाया हात छ। पोरा पोरा वाळेरी साथ छ। हा। पोरा पोरा वाळेरी साथ छ। हे, हे, ई गोरा मातीरी जात छ, तेरे माथे पर भाया हात छ। वा, वा। पोरा पोरा वाळेरी साथ छ। हा। पोरा पोरा वाळेरी साथ छ। काई को राजू भजन? वा। ई गोरा मातीरी जात छ। जेरे माथे पर भायारो हात छ। वा, वा, वा। ओन पोरा वाळेरी साथ छ। हा, हा। ओन रामरायारी साथ छ। ए समाजेन साथ वेत्ती भिया। वा, वा, वा। कतरी मदत वेत्ती। हा, वा। सेवा भायारो ठेवादार वेत्तो। वा, वा, वा। कारण 593 कोटी रुपया। शाबास। तमार पोहरादेवीन आयच रे। हा, वा। कारण के जाऊं छु। का भिया? ई गोरा मातीरी जात छ, तेरे माथे पर भायारो हात छ। हा, हा, हा। ओला पोरा वाळेरी साथ छ। हा। ओला रामरायारी साथ छ। ए, दिले माई रेदो सेवा भायारो लोई। वा भाई वा। वोत बासियारो काई चाले वाळो छेई। दन डूब जाए अंधेरी रात छ। माथे पर भायारो हात छ। हा। पोरा पोरा वाळेरी साथ छ। हा। ओला रामरायारी साथ छ। ए दिले माई रेदो सेवा भायारो लोई। वा, वा। वोत बासियारो काई चाले वाळो छेई। हा बा। दन डूब जाए भिया पच रात छ। तेरे माथे पर भायारो हात छ। वा, वा। ओन पोरा वाळेरी साथ छ। वा, वा। ओन पोरा वाळेरी साथ छ। कारण हमारे चालू विषय बदल कैलास लक्ष्मण राठोड, माजी उपसरपंच भिया सामुती कतरा 51 रुपया मला, धन्यवाद। हा, दत्ता परसराम जाधव ए भिया सामुती 51 रुपया मला, धन्यवाद। हा, सुभाष लोकीचंद पवार एर सामुती 51 रुपया मला, धन्यवाद। विष्णू कुंडलिक पवार ए भिया सामुती 21 रुपया मला, धन्यवाद। कारण भजन बोला राजू, भजनेती गरज छ आपणेन। हा, वा। आओ, सवार वेवाळो छ जको भजन वेज वाळो छ। वा, वा, वा। आजी सांभळेज वाळो छो। हा। पण ए माईती दर्शक सांभळन चले जाओ। वा, वा, वा। भजन काई को? का भिया? ई गोर मातीरी जात छ। जेरे माथे पर भायारो हात छ। वा, वा, वा। ओन पोरा वाळेरी साथ छ। हा, हा। ओन रामरायारी साथ छ। सेवा भाया केगो छ। वा, वा, वा। आणि सेवा भायारो सपनो पूरो करे सारू हमार हुडीवाळ। हा, वा। आज रामसंग सात बापूर भंडारो किदे छ। वा, वा, वा। आणि भंडारो खातानी हा, वा। कतरी हमारो एक जरी छोरा सदरगो। वा, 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 वा। एक जरी छोरा PSI वेगो, डॉक्टर वेगो, इंजिनियर वेगो। हा, वा। तरी रामसंग सात बापूरो भंडारो पावगो रे। शाबास। कारण आओ भिया। ई गोरा मातीरी जात छ। तेरे माथे पर भायारो हात छ। पोरा पोरा वाळेरी साथ छ। ओला रामरायारी साथ छ। ए तिन्ही लावूरे तीन आये। एके दळेर तीन भाग भिया। हा, हा, हा। ई आखीती देखे जको वात छ। माथे पर भायारो हात छ। हा बा। अन वो तिन्ही दळ हम जर देखे भिया। वा, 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 वा। धर्मदास बापू। हा, वा। तो 12 तारीखीन देखो भामा। शाबास। दर्शक सामळन चले जाओ। हा। काई बेसो नी आब। वा, वा। हा? का की तमार लायकी हम दकारे कोनी। हा म्हणे। मन जनच कळच वात। हा। एके मिनाम 18-19 गाम फरू छू म। हा, हा। काई हापसीर पाणी पियायो। वा, वा, वा। काई हापसी पिदो जको आडगे बोर दुसर मार दिने। हा, हा। बरोबर छ? वा, वा, वा। पण दर्शक सामळन चले जा। चले जा। हा। कळच नी मन। वा, वा। वा, वा, वा। हाव। क्या बात है। शाबास। हा हो। कळच, कळच भाऊ। शाबास। बेमारी एक छ। हा। अन गोळी एक चालू छ हमार। हा। ओती तमार बेमारी काई निकळे नी। बेसरी कोनी। बेसे नी। हा, हा। आपणो, हा, औषधच तमेन काम करे नी। हा। सरळ, सरळ। हा। पण दर्शक थांबो। हा। एक दी भजन बोल, सामळन चले जा। वा, वा। राजू। आओ भ्या। दिल्ली लावूर एक दळ आहे। आहे। एके दळेर तीन भाग विये। शाबास। वो दन तिन्ही दळ दिटे प्रेम भिया। हा, हा। बरोबर छ? वा, वा, वा। बीड, हा, खानदेश, शाबास, आणि तेलंगणा। वा, वा, वा। आव, हा, म्हणजे। आवडी भली पब्लिक जमी। शाबास। तमार लोकुन देखन मुख्यमंत्री। वा, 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 वा। जबाब कोनी फुटी। हा, म्हणे, हा। जबाब। शाबास। ई लोई गोरमाटीर छ। छ रे भिया। ई लोई। हा, सेवा भायार छ। करण गजू भिया बरोबर छ नी? वा, वा, वा। राईट। हा। ये तीन दळ खासच। ऊ भुलान केरोच, म वरकन खूप बोकस। येई तिन्ही दळ छ तमारा। एक दिल्ली वाळो छ, एक लाहुरी वाळो छ आणि एक मध्य प्रदेश वाळो। पण गजू भिया, तारो वाळो दळ खूप जोरेम छ। बरोबर छ तारो दळ। काही आयनी गजा भिया, केरी सांभळ मत। काही सोबत आयनी, याडी सोबत। हाव। वा, वा। डबल चाले दाजी। हाव। नाम तो रे जायनी। वा, वा। कुणसी एकच वातीत नाम वचनी गजू भिया? वाचा, वाचा, वाचा। बढिया, बढिया। हा। हा। कारण, हा, ई गोरमाटीरी जात श्री माते पर भायारू हात। हा। बोला, बोला, वाले साथ। हा। बोला, राम रे साथ। ए, ए, जागबळ जरा रे एकीरो जोर। हा, हा। वोत सेवा भाया लिये रे अवतार। आहा, हा। ई खरी मोती वाळेरी वात छ। माते पर भायारू हात छ। बोला, बोला, वाळेरी साथ छ। हा। बोला, राम रे साथ छ। आओ, अशी वात सेवा भाया समाजेन केगो छ। वा, वा, वा। आओ, अन सेवा भाया केगो जको सपनो पुरो करे सारू। हा बा। कतीतरी समाज एके होणार। वा, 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 वा। आओ। हा म्हणे। कतीतरी हमारो लोई जागो करणू लागिये। शाबास। अन सेवा भायारो सपनो पुरो करे सारू। हा बा। आज गरज येर छ रे भिया। वा रे वा। बरोबर छ? जरूर बा। कारण संत सेवादास महाराज। हा, हा। समाजेन आवडी देणगी देगो। शाबास। आवडी वात केगो। वा, वा, वा। पण समाज ई वात मानो कोनी राजू। हा, वा, वा। कारण आज वेलार दन हमार माई छ रे भिया। छ, छ, छ। कारण ये दन नाही छ हमार सामो। वा, वा। कारण के जाहीर छ। सेवा भाया आजी काई केगो राजू? काय भिया? जीवते धणीरी बीरा बदली गो। आहा। ए अवतारी गोरमाटीनी देना जागो। मारे जेतालालेरी रीत छ। माते पर भायारू हात छ। हा। बोला, बोला, वाळे साथ छ। हा। बोला, राम रे साथ छ। आवडा आवडा वात संत केगे राजू। वा, वा, वा। पण ये वात हमार माथे माई छेनी। छेनी, छेनी भाऊ। वा, वा, वा। हो। हा म्हणे। कतीतरी वात ध्यानेम रखावणू लागिये। वा, वा, वा। विचारेरो मंथन करणू लागिये। शाबास। कारण ज्ञानेश्वर महाराज को, मंथोनी नवनीता। ते जगे अनंता। वाया व्यर्थ कथा। सांडी मार्ग। सांडी मार्ग। वा रे वा। जत्ताणू मंथन करेवाळ छेनी। हा, वा। वत्तोनी जीवनेर माई सुख। मळेनी। लाभेवाळ छेनी। वा, वा, वा। या सुखा कारणे। हा, हा। देव वेडावला। शाबास। वैकुंठ सोडूनी। संत सजनी राहिला। संत सजनी राहिला। वा, वा, वा। कारण मानजो रे भिया। हा, वा। ई जीवन पुढा पुढा छेनी। छेनी, छेनी। एकणा छ। वा, वा, वा। एर माई असो बणन चलो जायची। हा, वा। जेणेकरून वा रे वा। तार समोर आंगळी कोई न बताव। वा, वा, वा। असो वागन चलो जो। जीवने माईती चले जो। वा, वा, वा। आगे चलती है गोली। पीछे हो रहा है आवाज रे। पीछे हो रहा है आवाज। वागन चलो गो रामराव महाराज। शाबास। अबे तोणी आवाज छ। छ, छ, छ। वागन चलो गो नाईक साहेब। वा रे वा। अबे तोणी आवाज छ। आवाज छ। वा, वा, वा। कारण जीवनेर माई आवाज करन जाहीर विये। शाबास। तो जिंदगी वागे सरीक जगन। हा, चल जावा रे भिया। अन ऊ रामराव महाराज। हा, चलो गो। चलो गो। गोरमाटीम जलमो देवा, वोरो नाम छ रे रामराव, बणायो रे गड भोवरा। हमारे चालू विषय बदल बापू टीव्ही चॅनल, मारो भाई दिनेश भाऊ जाधव, मारे भाई सामुती 101 रुपया मला, धन्यवाद। आणि वंदूर साथोसाथ, कारण रामराव महाराज आवडा भला संत वेन चलो गो राजू। वा, वा, वा। आओ, आवडा आवडी वात समाजेन केगो रे भिया। शाबास। आओ, असो संत व कोनी आव। वेवाळो छेनी रे। व कोनी भूत न भविष्य। हा, जन्म कोनी जन्मेवाळो छेनी। वा, वा, वा। काई केगो राजू? काय भिया? अन कसो वेगो रे? हा बा। आओ, रिधी न सिधी बापू, करतार दासी। तुझ्या चोरीची माया बंधनेर फाशी। फाशी, तुझ्या चोरीची माया बंधनेर फाशी। तुझ्या चोरीची माया बंधनेर फाशी। ए, भरायो रे। गळा भोवरा काचीधाम भरायो रे। गळा भोवरा काचीधाम भरायो रे। गळा भोवरा काचीधाम। आओ। ई रामराव महाराजेर माई शक्ती रे भिया। वा, वा, वा। जिस टाइमेन महामारी बेमारी आई ती। शाबास। मोटो लॉकडाऊन लागो तो। वा, वा, वा। वो टाइमेन ये देशरे पंतप्रधान रामराव बापू को। हा बा। दिवो लगायन लगा। वा, वा, वा। अन थाळी वजायन लगा। शाबास। जतनी बेमारी आई छ। हा बा। ई वो तो जायवाळ छ। वा, वा, वा। ये देशरो पंतप्रधान। हा बा। बापूर वात सांभळच। शाबास। ओर पगेर माई मातो मेलच। वा, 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 वा। ओर दर्शनेर आशा करच राजू। हा बा। वो महात्मा समाजे माई चलो गो। वा रे वा। वोती वात जमी कोनी। हा म्हणे हा। वोतीच बेमारी कोनी बेटी। शाबास। बेटी। हा, तम हम काई छा। एमडी डॉक्टरेती बेमारी बेसरी कोनी। आहा। वा रे वा। तो साधारण डॉक्टर जमच काय? जमेनी, जमेनी। जमेनी। होड। करण केरो छू म। क बा। असो डॉक्टर चलो गो भाऊ। हा बा। अब व कोनी। अन वेवाळो छेनी रे। वेवाळो छेनी। वा। काई किदो राजू? हा क। कोर माटीरे सारू रात दन हिंडो। हा, छोडो दो रे दारू, तमनेन भांडो, भांडो। ए, भरायो रे। आहा, कारण समाज व्यसने माईती मुक्त वेई चाय भाऊ। वा, वा, वा। आज व्यसने माईती। हा, अलिप्त वेई चाय। हा, निरोगी रही चाय। वा, वा, वा। निर्मळ रही चाय। हा, वा। हा, दारा किशन राठोड, हा, मास्तर साहेब एर सामुती 51 रुपया मला, धन्यवाद। ताईबाई पंडित जाधव, ये हमारे भेने सामुती सुद्धा रामराव बापूर भजने पर 21 रुपया मला, धन्यवाद। करण बणायो रे गड पोवरा। काशी धाम। काशी धाम। वा, वा, वा। एक दन वल्लीवन पोवरा देवी काशी वेवाळ छ। शाबास। अतरा जे रपिया आय छ। वा, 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 ई आसो बन जाय। हा, वा। अरे, 20 किलोमीटर परती तमारो देवस्थान। दकाय रे। चमका मारिये चमका। शाबास। ई देणगी बाबालालेर छ। छ रे भिया। ई देणगी सेवालालेर छ। हा, वा। आणि एन बणाये सारू रामराव महाराज। क बा। ये समाज सारू तयारी करन। हा, चलो गो रे। चलो गो राजू। वा रे वा। बरोबर छ। जरूर। व कोनी? वेवाळो छेनी। वेवाळो छेनी। वा, वा, वा। कुण दिये बापू आब लिंबू अंगार। कुण बांधिये तारे दुखियान दोरा। दोरा। कुण बांधिये तारे दुखियान दोरा। कुण बांधिये तारे दुखियान दोरा। ए, बणायो रे, गड पोवरा। काशीधाम भरायो रे, गड पोवरा काशीधाम भरायो रे, गड पोवरा काशीधाम। आहा, असो एमडी डॉक्टर वेतो समाजेर माई भिया। वा, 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 वा। रामराव महाराज, ऊ केनी सुई दिनो कोनी। आहा। केनी गोळी दिनो कोनी। केनी तपासो कोनी। तरी लोक डॉक्टर पदवी दिने। वा, वा, वा। का दिने बी ये भा? आहा। असो गोरमाटीर माई लिंबू अंगाराती बेमारी दमालो डॉक्टर। वा, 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 वा। व कोनी? वेवाळो छेनी। वेवाळो छेनी। वा, वा, वा। आहा। हा, वा। आवडा मोटो समाज छ भियाई। शाबास। केन पुरेनी राजू। वा रे वा। अतरा मातेवान समाज छ। छ, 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 छ। केन पुरेनी। वा, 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 वा। आवडा संशोधन लगाय जको समाज छ। छ, छ, छ। केन पुरेनी। वा रे वा। अब खरोज को गोरमाटीर भट्टी अमेरिका वालेन जमच काई? जमेनी। अमेरिका छोड दिए काई जाय? हा, हा। गोरमाटीर भट्टी आसामे वाला जमा दिए काई? जमेनी। अफगाणिस्तानी वालेन जमिये काई? आहा। जमेनी। वा। ओर सुरुवात देखनी कस वच राजू? कस? एक पिपा। हा। ओर गोल्या सो मुंडो। वा, वा, वा। तीन मंगाळा। हा, वा। 3 किलो मोवडा। शाबास। पाव भर तुरुटी। हा, वा। 1 किलो गोळ। वा रे वा। 3 दन सडे देरो। हा, वा। पच वोन लायरो। वा, वा, वा। वोन एक नळी। हा, वा। नळी लिटी। शाबास। आसो गॅस वेल्डिंग मारच वोन। हा, हा। एक नंबर। कतेनीच तो लीक वे देनी। हा म्हणे। असो क्या सेल्डिंग बसारा छो। वा। उन्हाळी ओल्डाम। वा, वा, वा। ओल्डाम टोकणी। हा, वा। टोकणी भाटा। वा, वा, वा। टोकणी चित्रो। हा। आवडी आवडी एक लकडी। शाबास। माई नाकेरो न हाते मारन देखेरो, आवगो काई मंग्या देख। हा। निरे याडीर सोगन खान को। हा। अतराज मातो ओ काळेम जर चलाय वेते। शाबास। तो एक एक घरेम एक एक CRPS साहेब रेवाळ। हावनी, हा। एक एक मास्तर रेवाळ। रेवाळ। एक एक क्लास अधिकारी रेवाळ। रेवाळ। पण वेळ यम चलेगी। हा। केम गजू भिया? यम। राईट। तू तो नक्कीच अटल बिहारी वाजपेयी वाळ रस भा। हा। पण वेळ यम चलेगी भाऊ। शाबास। करन के जाऊं छु। हावनी। आप तर ये धंदा छोड़ा। वा, वा, वा। काई पडो कोनी राजू। ठालो पालो समाज। हा, हा। बरबाद वेरो छ। वेगो रे भिया। आज देखा छा हम। शाबास। गुजरातेरो मनक्या। वा, वा, वा। पुसद तालुकामा आन कमाई करच। करच, करच। अफगाणिस्तानेरो मनक्या। वा, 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 वा। पुसद तालुकामा आन कमाई करच। शाबास। आणि हमारो मनक्या बंबोईन जान मरच भाऊ। मरच, मरच। ई दुःखेर वात छ। हा म्हणे। कारण ई वेळ नाही चाय। वा, वा, वा। हो? हा, वा। ई घडी नाही चाय। शाबास। एर सारू, हो, वा। हमेन कतरी मातो लगावू लागे, लगावू। हा, लागी। कारण सेवा भाया काई केगो छ। का बा? आज एक भजन वरोज बोल जाय वाळो छ। शाबास। सेवा भाया केगो छ रे, मारे गोरू रे। ए कसा बेटा भले ती बाजू माझा ढोल। तारो बेना तेरो रबिया खरा माता। ए सेवा भाया केगो छ रे मारे। ए कसा बेटा भले ती बाजू माझा ढोल। तारो बेना तेरो रबिया खरा माता। सेवा भाया केगो छ रे। मारे गोरू न रा गोरू न। कसा बेल दामणे ती। भादो मत ढोरू न रा ढोरू न। तमार मेन 13 रुपया। खरा मत चोरू न। हमार पिसा चोरेर हातेम न जाव। वा, वा, वा। ईज हमार केनो छ रे भिया। छा, छा, छा। दुसरं काई केनो छे। हा बा। बरोबर छ? का? काई केगो राजू? आओ भिया। अनु वेळ आज। हा, कनकन आवगी। आवगी छ। क्या बात। कावडी मत वेचो, कुकडी मत पोसो। ए सांभळो रे गोरा माटी आंगेरो सोसो। आहा, हानु भजन केगो रे। तारो मेना तेरो रबिया खरा। सेवा भाया केगो राजू। वा, वा, वा। गावडी मत वेचो, कुकडी मत पोसो। वा, वा। सांभळो रे गोर माटी आंगेरो सोसो। हा बा। आंगेर विचार जत्तानी हम करेवाळ छेनी। वा, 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 वा। ओतोनी हमार आयवाळ पिढी एक प्रकारे। हा, सदरेवाळ छेनी। एंदूर पर या वजालो। हा, पडेवाळो छेनी रे। पडेवाळ छेनी। वा। कारण भिया, आज जरी तमेनी भजन फिको लागरो वी। शाबास। पण एक दन गणेश महाराजेरो, अनिल महाराजेरो भजनेर किंमत। हा, मळिये। मळिये, मळिये, मळिये। वा, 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 वा। एर बी किंमत वे जाय। हा, वा। हा, हा। शाबास। असो काई भाग छेनी। अरे वा। सोनं पुसद तालुकाम नवो को भा। हा, वा। तरी बी चालिये। वा, वा, वा। पण सोनेन लेवाळ भक्कमच लोक छ। छ, छ, छ। अन ओन लेवाळ VIP लोक रच पुरे। हा। बरोबर छ राजू? वा, वा, वा। हा, हा, ओन लेवाळ VIP। ई नक्कीच मात्र। वा, वा। ओन लेवाळ VIP लोक रच। रच भिया। हा। बरोबर छ? वा रे वा। जरी बेन टॅक्स मांडलो बी है। हा, बी है। पण ऊ वकजातो बी है। हा। ऊ जल्दी वकच। ऊ जल्दीच वकेवाळो छ भा। हा। और काई संख्या छेनी। छेनी, छे। हा? पण सोनेन वेळ लागच। सोनेन? वेळ लागच। काई गजू भिया? हा। वाह। कुणसी वात हावच केरो छु। सरक तो, सरक तो आंगेर भाटा पावगो। और हुडिया किती असो भाटा छ। भजन आवडरो छ महाराज। वा, वा, वा। आवडरो छ कोनी? हा। हा, बरोबर छ, बरोबर छ। वा, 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 वा। बढिया छ भा। फक्त एक लगेच उभ्यान आवडलो तरी बस वगैरे। हा। कारण वेळेर बंधन छ, वेळ वेगी राजू। आजोनी दयाळू भजने बा, आजो रे भाया। ए बाजायो एक तारी आए। सेवालाल भगवान की जय।